नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में लेके आ चुके हन आप मन बर एक नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नया जानकारी। तो संगवारी हो, जो फिल्म के नाम हवय मोर छइहां भुइयां 2। फाइनली संगवारी हो, मूवी के शूटिंग स्टार्ट हो चुके हवय। तो संगवारी हो, बात करबो फिल्म के बारे में पूरा जानकारी। तो संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा, आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय, चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में आतेच रथे, तो चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। तो चला संगवारी हो, ज्यादा देर न करते हुए वीडियो ला स्टार्ट करथन। फिल्म के मेन कलाकार में संगवारी हो, आप मन ल दिखही मन कुरैशी अउ दीपक साहू। दीपक साहू ला आप मन जानतेच हो संगवारी हो, जो कि छत्तीसगढ़ के सबसे हाईएस्ट व्यू वाला सॉन्ग मोहनी खवा के जोड़ी वाला में जो एक्टर हवय, जेकर नाम है दीपक साहू, वो ह ए फिल्म में एंट्री कर चुके हवय संगवारी हो। छत्तीसगढ़ी फिल्म में अपन डेब्यू करत हवय मोर छइहां भुइयां 2 से। जैसे कि आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के शूटिंग 1 अक्टूबर के चालू हो चुके हवय, जेकर आप मन ल छोटे छोटे सीन हमन के वीडियो में देखे बर मिलत होही बीच बीच में। संगवारी हो, फिल्म के शूटिंग 1 तारीख के स्टार्ट तो हो चुके हे, जेला बनाए सतीश जैन अउ सिद्धार्थ सिंह। अउ आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म में एक्ट्रेस कोन हवय एकर तो अभी नाम फाइनल हो चुके हवय, लेकिन ओकर जानकारी अभी मतलब के वायरल नहीं करे हवय, काबर कि आप मन जानत हव संगवारी हो, सतीश जैन जी ह छत्तीसगढ़ी फिल्म के ऐसे डायरेक्टर हे जो कि सबसे बड़े डायरेक्टर कहे जाथे। ओकर जो फिल्म के जो पूरा स्टार कास्ट हवय, ओह जब तक फिल्म के कोई ट्रेलर सॉन्ग वगैरह जब तक आ नहीं जाए, तब तक ओकर बारे में पूरा डिटेल हमन ला देखे बर नहीं मिले। तो संगवारी हो, अपन टेंशन मत लेव, जब भी फिल्म के एक्ट्रेस के नाम सामने आ जाही, त आप मन ल हमन के चैनल म अपडेट जरूर मिल जाही, त चैनल से जुड़े जरूर रहिहा। अउ आप मन ल बता देना चाहत हवं संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, मोर छइहां भुइयां छत्तीसगढ़ के एक ऐसे फिल्म है जो कि ऑल टाइम ब्लॉकबस्टर रहिसे, मतलब छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में जो पहली जमाना में सबसे ज़्यादा चले रहिसे, वो वाला मूवी है, जेमा के आप मन जानत हव, पहला पार्ट में रहिसे अनु शर्मा जी है, जो कि संगवारी हो ऑल टाइम ब्लॉकबस्टर रहिसे मोर छइहां भुइयां। अउ ओकरे दूसरा पार्ट लेके आत हवय संगवारी हो मोर छइहां भुइयां पार्ट 2, जेमा के मन कुरैशी हवय अभी मेन कलाकार म। पहली पार्ट म रहिसे अनु शर्मा जी ह। त संगवारी हो, आप मन ला का लगथे कि अनु शर्मा ला रिप्लेस करके मन कुरैशी ला ये मूवी म रखना रहिस हवय कि नहीं रहिस हवय? अपन राय ला कमेंट बॉक्स म कमेंट करके हमन ला जरूर बताहा। अउ आप सतीश जैन जी ला तो आप मन जानतेच हो संगवारी हो, कोई सा भी फिल्म छत्तीसगढ़ी में बनाही, पूरा ऑल टाइम ब्लॉकबस्टर चलथे तेला। अउ वही हिसाब से संगवारी हो देखा जाए तो अभी सतीश जैन जी के हर मूवी ब्लॉकबस्टर हवय अउ छत्तीसगढ़ में सबसे ज़्यादा कमाई करने वाला मूवी सबके सब मूवी में से सबसे ज़्यादा हवय सतीश जैन जी के मूवी है, तो देखना बहुत अच्छा रही संगवारी हो। जैसे कि आप मन जानत हव, अभी हाल फिलहाल में मूवी आइस हवय ले शुरू होगे मया कहानी, हंस झन पगली फंस जाबे, चल हट कोनो देख लिही, जो कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में संगवारी हो बहुत ज़्यादा रिकॉर्ड बनाए रहिस हवय। तब संगवारी हो देखना ये हवय कि मोर छइहां भुइयां पार्ट 2 मूवी जब आही, तब ये मूवी हो सब मूवी के रिकॉर्ड ला तोड़ पाही कि नहीं, के मतलब हाईएस्ट कलेक्शन कर पाही कि नहीं मोर छइहां भुइयां पार्ट 2 मूवी है। तो संगवारी हो, अभी तो हाल फिलहाल में ले शुरू होगे मया के कहानी के पार्ट 2 भी आने वाला हवय, एकर अभी तो घोषणा मतलब कर चुके हवय सतीश जैन जी ह, लेकिन ओकरो बारे में हमन वीडियो बहुत जल्दी बनाबो संगवारी हो। मतलब के आप मन बता देना चाहत हूँ, छत्तीसगढ़ी में जतका भी नवा नवा भी जो ब्लॉकबस्टर फिल्म हवय, सबके पार्ट 2 आने वाला है संगवारी हो। सबके बारे में धीरे धीरे आप मन ला डिटेल हमन के चैनल में मिल जाही। तो संगवारी हो, आप मन बता देना चाहता हूँ, आप मन मोर छइहां भुइयां पार्ट 2 के वेट करत हव धन नी, तेला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट करके जरूर बता दा, काबर के संगवारी हो, मोला बहुत ज़्यादा वेट हवय जो मोर छइहां भुइयां पार्ट 2 मूवी के। मैं तो संगवारी हो, मूवी जब भी रिलीज होही, फर्स्ट डे फर्स्ट शो देखे जाहूँ। तो संगवारी हो, फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।